कहाँ जी? अरे सुन तो पगली। हाँ, का होगे? ए हे। तोर बल्ला हूँ। अब धरे हो। सुन ना जी। हाँ जी। मैं तोला खवाहूँ। इही ला त मोह माया कथे पगली। तोर बर माया एकदम। आज बड़ा खुश रखे। ले आ कर। एक पीस अउ लेना। ये आदमी तीर डहान चिपक के बैठना पगली, एकदम अधर अधर ले बैठ सकते हैं। ले, खा ले। ले, अब, ए, कुरकुरे तोर हाथ से ज्यादा मिठाथे गा। सच में? अच्छा। अउ सुन ना पगली। अरे ना, बता। 900 रुपया। कैसे गुस्सा सब ना गा, मैं ये कथंव, तैं सात के सात दिन बुता ल जाथस। हाँ। रात दिन मैं उठ के टिफिन बनाथंव। हाँ। अब तैं आधा पैसा ला कहाँ करथस, ले तो बता। ये 700 का कछु पैसा हे का? तो 4 दिन के कमाई हे। हाँ। अब कैसे करबे पगली, दोस्ती आदमी तो हल्का मल्का शौक पानी भी कर लेथे। ए दे, आजे आधा पाव पिए हंव, 200 तो इसने खतम होगे, कहीं नाश्ता पानी भी नहीं करे हंव। सुन ना पगली। का होगे? अरे वो खाल्हे पारा वाले मोर दोस्त के डौकी भग गे। ये 4 महीना होत हे शादी करे, हैं? ओकर डौकी भग गे, माँ कसम। अउ सुनत रह, अउ माँ कसम, कोई मैं तोर बारे में कोई XYZ सुन भर डरे हंव, तो मैं माँ कसम तोला मार के ना महूँ मर जाहूँ। तैं कैसे गोठियाथस गा? तोर असन स्मार्ट डौका ला छोड़ के मैं आने कोई ला लई मारहूँ? वही कहाथंव रे, मोर रानी, मोर खुशबू। ले भाई के। तोर बर मया एकदम पलपलात रे पगली। मोरो बा मया। अउ सुन ना, एकर मैं बस्ती डहान ले घूम के आत हंव। हाँ। नहीं हो। खाई, खाई। ले खाई नहीं दस ना तो मोला था 200 पैसा दे दे भाभी, काम। नहीं हो, तैं हर कमाथस, त तोर पैसा पोगरी हे। आई, तोर पैसा पैसा हे, हमर पैसा पैसा नो हे। तहूँ तो जाथस मुती उती तेकर पैसा ला देथस तो। हाँ, तोर दादा ह लगावत हवय, मैं क्या लावत हवय? मैं अपन दाई के इलाज में नहीं लगाता ना, आज 200 पैसा मांगा था तो बड़े हो गए। छी, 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 वो ज्यादा झट पटिया का, तोर भैया हनी लाइस हे 200 का सैलरी तो बा, बाजार के दिन। अच्छा, तो ओ तोर भैया हे, ओ तो रमेश के रिश्ता हे, तेना पैसा ला रखा था, टटिया, टटिया के तेना अचरा बांध के। अचरा के बांध, बांध के रखा था, तोर भैया रखे के तबे काबर नहीं लड़ा तो? अभी अच्छा नहीं लड़ा, अच्छा नहीं लड़ा। रात दिन मटर गट्टी करत रथस, ओ छोकरा, ओ छोकरा, लाइन मारत रथस, गली गली में टेमटेमी असन किंदरत रथस, अउ तहन मोर करा मुंह चलाथस रे, जुबान चलाथस, तोला नहीं जानत तोर चाल लगा ना। अरे हाँ, तैं अपन मइका में मत पटा रहे, समझ के? इहाँ आके सीधवा बनत हवस। सीधवा बनत हस सर। नहीं ओ, मोर बेटा के कमाई में तोरे भर हक हवय? हाँ, मोरे हक हेवय। न मोर हक हे, न बहिनी के ओकर हक हे, वहू ह तो कमावत हे। ना हाँ, तुहा ये बतावा, दू कौरा खाए ला देथन धन नहीं देथन, हफ्ता हफ्ता में साग सब्जी लात हन, त तुहर पेट ह नहीं भरत हे। तुहरे बेटी ह ना, पूरा सत्यानाश सब कति लेस लगा के रखत हे। हाँ, बढ़िया लड़वावत हन, समझ गे, बढ़िया लड़वावत हन, तैं लड़वावत हस, लड़की ना हंसते ना। अरे तोर बिहाव नहीं हवा, तैं कुंवारी मरबे, ना तुहर डौका मिलय। तहूँ परदा ले आज नहीं खाता, पराया कह गो, तहूँ मोर बेटी बरोबर आय, बहू त बेटी छे। त नाना त छोटे बहिनी बरोबर आय बेटी, तुमन असन लड़ चार बस्ती सुनही, मोर बेइज्जती होही वो। ये दे ओकर लाए बहू ह, ते ननद ला लड़त हे, अउ ननद ला कहिए दे ओकर बेटी ह, भौजी ला लड़त हे। आखिर मोरे बेटौना आय नो आय, त तुमन ना बेटी, समझ के चले करो। ना हाँ, त मोरेच गलती ह तुहर आँखी म दिखथे, चच्चर रे तुहर आँखी म ना, मोरेच गलती ह दिखथे, तुहर बेटी ह भारी हो जाथे। ए लेवा, रहा, बोझ डारा खावा, मैं तो चल रहा। देखे रही सफा खाए ला धर के डौकी हरे नहीं मन पटावत। नहीं, मैं ह कमावत हवं, त तोर तन पानी म सब लगत हवे, कर खात हवं, अउ नहीं कमाते धमाते, त ऊंच खाए अउ नहीं मिलतिस मोला। देख न बेटी। इकर बर गरू हो गया मैं। तही छ समझ ले वो, चारेच महीना के संगी आवत तहा, त तोर बर बिहाव ला कर दे हो बेटी। आखिर तही ह ओही भौजी भाई बर सौरबे वो, दाई बर सौरबे, ते तो सौरबे चे। ओकरेच बर तहूँ ह सौरबे त ससुर न, तही से समझ बेटी। पर घर के आदमी तेकर दया मया नहीं रहे वो। ले भाई हो, तहूँ ह। समझ ले बेटी, तही ह वो, का करब मैं सब डाले अब जस म पर गए हो, तुम्हार ना लेके। घर के मारे तो बुद्धि नाश हो जाथे। रुक तो गुल्लू ला फोन लगा लो, आथे काम म कि नहीं आथे? कइसे, काम म आथस कि नइ आथस गुल्लू? आज मैं काम म तो नहीं आथों, बहुत सारा काम है आज घर में। अरे, अइसा मत कर ना यार, ओती दुकान म रहे ला पड़ही। अरे, तो समझत नहीं हस ना, आज मोर बहुत सारा काम है। अरे, अब पेमेंट तो आज मिलही। पेमेंट मिलही, सेठ कना बात हो गे हे। हाँ। ते कइसे करबे, का हे, मैं थोकन गाँव जात रहे हूँ ना। अच्छा। तो मोर पैसा ला ले आबे, ठीक है? अरे यार, तहूँ अब फसौला वाला काम करथस, ले ठीक है, मैं तोर पैसा ल त ले आहँ, लेकिन ओकर बिहान दिन काम में तोला आय ल पड़ही, काबर के अकेला दुकान ला नहीं संभाले सकों ना। ठीक है ना, हाँ, मैं शाम के ना पैसा उसा बर नहीं तो आ जाहूँ, अगर मोर टाइम मिलही तो, है ना? हाँ, चल ले, ठीक है, मैं निकलत हूँ काम डहर। हाँ। हाँ, हाँ। दाई? का बेटी? उठ तो, उठ। उठ ना। तबीयत वबीयत ठीक है तो? हाँ। हाँ, उठ ना, उठ, उठ। हाँ, चल। चल तो दो बात। चल ना। गली? हाँ, किचन ले कटोरी वटोरी निकाल के लाबे। थोड़ा से अब पानी ले आबे एक गिलास। अरे, कछु ला हूँ, ते चल ना, कटोरी वटोरी निकाल के लाबे। चल, चल। हाँ, चल, भी पारम ना, चल। ए बहू, अरे पानी तो ला दो। घर में घुसे रहिबे त निकले के नाम नहीं लेवत। पानी ला, पानी। मैं नौकर लागे हूँ पानी लाय के? अकेला अकेला तो समोसा ला बोजत हव। तो तोला देबो। हमन कइसे खात हन त नजर गड़िया रहे। ठीक। जा चुपकन पानी लाबे। कुस्ती ला नी ला। हाथ टूट गे का? बीजा के मत लाए। हम नहीं जान। वो मन तो कल भैया तू ना बैठ के खाई ना, हम लगी ना मांगे होता। हम नहीं जान। अपन कमाई कइसे जानथे? मोला कही बेटी। तोला कही बेटी, नहीं दो तो नहीं दो। तोला कही ना, तोला कही, मोला नहीं कहा। अउ मन लाग खाई नहीं डौकी डौका, मोला दिस हवय, मांगे हमू पुकार। हमन नी मर जाथन खाए ला, बोजदारा कोटकिट ले टोटा के आत ले। खाबो से तो डराथन। पानी मंगाई तो एक लोटा ला नहीं सके, रुक दे, मैं लाथों तोला पानी। ला पानी ला बेटी, मैं पीहूं रे। अरे पानी। नाश्ता वास्ता हो गे, अबे करत बे, अबे ना थोड़ा सा। आज वो काम से जात हो ना तू? हाँ, जा, जा। लका बन्ना खात रे भाई। शाम के आ जबे कहे रिहिसे, मोर पैसा के बहुत जरूरत है। कोन ला पूछाओ? अब फेर गांव में पहली बार आए हूँ यार, मैं जानबो नहीं करव। हाँ, दो भैया ल पूछथंव, हो सकथे जानत होही। ए भैया सुन तो का, ये किरण के घर कोन मेर हे? किरण के? कोन किरण रे? किरण साहू। का काम हे बे? वो कुछ काबर रिहिस भैया मोर करा आपसी। अबे गांव का पहली बार आए हंव, घर ला देखे सुने नहीं। नहीं, तो ये बता मोला, जवान हो तहूँ, जवान उहू तहूँ, अउ का काम अइसे आगे कि मोर ना पूछत हस, कार बताओं बेटा? अरे, मोला कुछ काम रिहिस गा, इंपॉर्टेंट काम रिहिस हे, ओखरे बर आवत हूँ मैं। का इंपॉर्टेंट काम, बताबे कुछ? अरे भैया, ओकर घर के पता ल बता देना, काहे मोर दिमाग ला खराब करत हस गा? नहीं जानो ते, नहीं जानो कहि दे जी, हम चल देबो। सांठ गांठ हे का रे? ओहो, मैं कोई नहीं बताऊं रे, कोई नहीं बताऊं, मोला बस बता दे। अरे मोर फ्रेंड हे गा, फ्रेंड हे, सांठ गांठ। अबे फ्रेंड का होथे बे? हैं? दोस्त, दोस्त, मित्र। सांठ गांठ हे कैसे? अरे वैसे कुछ नहीं है यार, तो हम मजाकिया आज का ऐसे लगते हैं। बता ना ओकर घर कोन ये दे घर त आय बे जान। वही घर पहली नहीं बता सकत रहे बे, तहूँ मोर अरे आजकल नहीं बताना चाहिए, समझे कर थोड़ा सा। ले आत हूँ मैं। जा, जा। हाँ। ए दाई, नमस्ते। किरण हवय का वो? ए हे दाऊ, हाँ? आवा, आवा, एती बैठा, आवा। ए, किरण ह नहीं हे का? त ए पूछत हवय, किरण ला कइसे बार-बार पूछत हे वो? नहीं, ओकरे करा काम रहिस ना मोला, तेखर सेती हे। ना जी, महू कोहा नहीं बता, का बात हे तेला महू ल बतावा ना। नहीं, उही ओखरेच करा ही काम रहिसे, उही बताहूँ मैं, आप मन ला तो कइसे बताहूँ मैं? ए, तो सुना, किरण हा मोला बतात रहिस ओकर स्कूल डहर के फ्रेंड अउ ऐसे, कोन मैं जानत हँव, मोला किरण ह बता डारे हे। बाकी फ्रेंड हरन हमन, हाँ, बाकी ये ऐसे कुछ नहीं है। हाँ, जैसे आप मन सोचत हो रे भाई, लेकिन अब वो सोचत होही मोर बारे में, तो ठीक है, मोर मन ऐसे कुछ नहीं है ऐसे। ए छोकरी के जरूर कुछ छोकरा करा चक्कर चलत हे। रात दिन तो फोन में लगे रथे लपरही चोट्टी हा। आज तो राज ल पता करना, त एकर भैया करा गदा गद मार नहीं करना, त मोर नाम कारी बाई नोहे। त मैं ये कहत रहेंव। हाँ, हाँ। तुमन के लंदर फंदर हावय ना, तेला सब बात तेला मैं जानत हवं। ओ, अरे हमर लंदर फंदर कुछ नहीं है गा। मोर मन में ऐसे कुछ नहीं है, हो सकथे ओखर मन में होही, तेला तो भाई। ना, हाँ, तो रथे रथे बात करथा ना फोन वोन में, तो मैं बात कर सुने हों ना मोबाइल में। अरे ऐसे कुछ नो है, बस वो ऐसे ही है। हवा, हवा, मोला बतावा ना भाई, मैं तो तुम्हार साथ हाँ, तुमन के बिहा करा दा, हाँ। अब नहीं तो दिक्कत है, बाद में आ जाहूँ, ओकरे करे रहिस काम, मैं भी चलत हँव ना। हाँ। ए दाऊ। हैं? कुछ होही त मोला बता देवा ना, मैं तुमन के बिहा कराहा भाई। नहीं, ऐसे कुछ नहीं, अब होही तब पता चल जाही। ले, अभी मैं फिलहाल जात हँव ना। ए दाऊ, रुक ना, रुक ना, रुक ना। अरे, दोनों का साठगांठ होही त बता देते गा, मैं तो साथ देतेंव गा। ऐसे कुछ नहीं है, रही त मैं बता दूँ रे भाई, है ना? ले, जात हँव, बाय। छोकरी कना लटर पटर होही कहत रहे। ये तो कर भौजी सेटिंग कर ले, कब के कर सेटिंग चलत रहे। अउ ढोल ढोल का कि मोर पत्नी ये है, मोर पत्नी वो है। आ बेटा, बतात हँव तोला ढोल ढोल। भैया जय राम गा। जय राम। हैं? काम होइस बेटा? का काम? हाँ? अरे कहाँ निपोर काम होइस हे, अधूरा काम होइस साले ना। हाँ। अब फेर काली बर बुला हे, आज बेसी तब फेर होता काम आज नहीं बनिस रे। अरे नहीं बनिस ना, वही तो गड़बड़ा। लौगारहा मत हो जाबे रे, लौगारहा मत हो जाबे। ले काली जोरा हुआ हूँ। हाँ, हाँ, हाँ। साले। जय राम रे। जय राम भाई। काय जी? ये का लेगत हस रे? वो मोर बाई बर हे गा। हैं? बाई जी बर लेगत हों। बाई जी बर का लेथे, बड़ मया करथे का रे? अरे आलू गुंडा समोसा जो खूब भारी मया करथे यार। ऐसे का? हाँ, हाँ। सुन ना बेटा। हाँ। एक ठो मोला थोड़ा सा ना, थोड़ा सा तोला खुशखबरी सुनाओं। बता न भाई, बता न यार। हाँ? तो खुशखबरी का यार? अरे सुना न भाई, का खुशखबरी है? कतेक मया करथे तोर बाई ह रे? अरे माँ कसम, मैं वर्णन नहीं कर सकूंगा। बड़ मया करथे। भक्कम मया करथे भाई। अरे तो टूरा ले एक झन ला कोन ला बुलाए रहिस बे, हंस हंस के गोठिया दिस, टाटा बाय बाय। मैं माँ कसम भाई अपन आँखी में देखे हूँ रे। हैं? हाँ, टाटा बाय बाय। एकदम ऐसे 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 करत तोर बाई हवे, एकदम से मटक मटक। रंगे हाथ देखे? मैं रंगे हाथ देखे हूँ भाई। मोर घर ले निकलत देखे? हाँ। हैं? सुन ना, तैं कहा थे मोर बाई ये है, मोर बाई वो, एकदम मैं अपन आँखी में देखे हूँ भाई। देखेस ना? हाँ भाई। ते जा, ते जा ना। अब कोई ल कहिबे त मैं बता तको दूँ, अउ दूसर ला। हैं? दूसर संगी साथी तको बता दूँ। काकरो का टच मत करबे, बवाल हो जाए। हाँ, ठीक है। मैं जात हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। साले, आज तो तोर ऐसे तैसे नहीं कर दूँ नहीं, तो मोरो नाम ढोल ढोल नहीं रे। साले, मोर अबेजी भी न ते गलत काम करथस रे। कहाँ जी? ए हे, आ गया। आज का लाय हस जी? आज ना समोसा लाहूँ एकदम गरमे गरम तोर बर। अब मैं कोई भी चीज लाथों ना, तो सबसे पहली तोला खिलाथों, है ना? हाँ। ले, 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 खा ना। खा, खा। फिर मोला आज खाए के मन नहीं लागत हे, एक ठन नहीं मिठात। अच्छा, आज के नहीं मिठात हे? मिठाई, रुक ना, रुक ना, रुक। मिठाई काबर नहीं मिठाही? सबो लगे हे ना, लेकिन आज तो खाए की इच्छा नहीं है ना। रहा। अउ सब बढ़िया हे? हाँ, बढ़िया हवय। मस्त चंगा हस ना? फिर आजकल तोर चुंदी हो कैसे पक्का पक्का लागथे, मोला नहीं सुहावस तहूँ हा। ऐसा पहले अच्छा दिखत रहे, हाँ? पहले अच्छा दिखत रहे, अभी, अभी तोला दलिद्दर टंग के दिखथों ना? हाँ, अउ चड्डा ल पहिने रहिथस। जा देखबे रुक्मणी के डउका कत्ता बढ़िया जींस टॉप पहिने रहिथे, कत्ता सुग्घर दिखथे। ऐसे का? त? मस्त टोपी ओपी लगा के मस्त जींस टॉप फंसा रहिथे। हाँ, ओसने मोला बने लागथे। तब वैसे नहीं दिखों ना मैं। नहीं दिखस, गिदरा तो दिखथस। अउ सुन ना, हाँ। मस्त सैलून जाके बढ़िया चुंदी ल जैसे खंडा वाला खिंचवाते, कतका मस्त हीरो असन दिखते, छानी उठ के। गऊ। त कैसे राधा असन रथस, मोला आजकल तोर ना आदत नहीं अच्छा लागत हे। ऐसे का आदते खराब लगत होही तोर ना? आदते अच्छा मोला कैसे लागत, आजकल मोर फीलिंग नहीं आथे तोर बर भाई। हाँ, ऐसे का? ऐसी तैसी नहीं तो, जब मैं घर में नहीं रहा हूँ, तो कौन डउका ल बुलाथस रे? हाँ? नहीं तो। हाँ? उठ, उठ, उठ। का होगे बेटा? का होगे रे? काबर निकालत हस? अरे का होगे, का होगे किधर? मैं काम धाम में जाथों ना, दूसरा दूसरा डौका ले बुलाथे हराम कर। अरे, नहीं, ये कैसे उसका घर मारा था रे। हैं? अरे, दाई मारन दे, अच्छा, ए, चुपचाप रह, ते चाय चाय मत कर। मैं हाँ, तो दिन भर घर मारा था। हाँ। मैं तो कोनो गलती नहीं देखा था। ते कहाँ रहिथस? खटिया में रात दिन पड़े रहिथस, बैठे रहिथस, सो रहिथस, आराम करत रहिथस। अब ये काय करत हे? ते जानबे? हैं? निकल बे। मैं आत हूँ, साले तोला ना। अरे बेटा। एकर तो खानदान उसने आवत हे। ते बचाओ, चाहे मत, कोशिश मत करे के बता दे ना। अब मैं नहीं रहूं दाई, तू घर में बिना मतलब के तू बेटा मोला मारत हे। देख ना बेटी, सुन, सुन, सुन। एक बार पति के गलती ला माफ करथे औरत मन, तब त एक घाव सहे लायक नहीं है जो पति के गलती ला नहीं, मैं समझाहूं, आओ बेटी, कहाँ जाबे ले तो बता, कहाँ मर जाबे? मैं मोर भाई के चल रहा नहीं, मैं नहीं जाऊँ। भाई वो नहीं राखा जाता दिन ले, देखबे तो पहली। कैसे कर साले? हट ना होती बा, रास्ता खतन में आ जात है। साले रात में थोड़ा ज्यादा हो गई रही से, तीन पार दे का यार, साले समझ में नहीं आते। सुन ना वो, का? खाना तो नहीं बनाया कोई? हाँ। खाना बनाए कि नहीं बनाए? मैं का जाना भैया, मैं तो अभी सो के उठा था, एकदम से मुंह कान तक नहीं धोया। अरे चूल्हा तो सूना दिखत हे, अभी तक के लकड़ी छेना तक नहीं धरा है। ऐसा उन काम में जाए टाइम हो गए मोर। त सुन ना, हाँ। बहनी, मैं काम में निकला तो खाना नहीं बनाए ना, तो होटल ले नाश्ता पानी कर लूँ मैं। हाँ, ले जा। ले, ठीक है ना? ले जा। हाँ। हाय, चल भैया, इसमें चलते रहे घर में, भौजी के मुंह सुधर जाए, ओकर चाल चलन ठीको नहीं लगत रहे। हाय, चल जात ह काम म जाए, हाँ, लेकिन का करव, खाना वाना तो बने नहीं है। अउ ती नाश्ता वास्ता करे बर पैसा ल केतेच खर्चा करव, जब आज जाए हो मने नहीं है। लेकिन जात ह संगी मन घले ना घूम फिर के आव मस्त संझा कर ले। अरे यार, काम में जात एक निकल गए हूँ, लेकिन का होत हे, कौन आथे, कौन जाथे, एला थोड़ा ना लुका के सपट के देखूं, रहा ले ली। अच्छा, यही टूरा आए ना, राख रे बेटा। बैठा, बैठा, बैठा। कहाँ है किरण? कैसे आना हुइस? वही काम से आ रहा हूँ फिर। हाँ। हाँ। त बने दिखत है आज तो। ए, नवा कपड़ा पहिरे हो ना, तेखर सेती ए। हाँ, एक हाथ रहेन। हाँ। तुम्हर किरण करा सही म लटर पटर हावे कम लागथे मोला। ना, ऐसे कुछ नहीं है। त सुना ना। हाँ? मैं कहत रहेन कि मैं तुहर ना बेस्ट फ्रेंड समझा मोला, बेस्ट फ्रेंड, एकदम क्लोज फ्रेंड। हाँ। त बताओ। का चीज ला? ऐसे कुछ नहीं है, ते समझत नहीं, मुझे पीछे पड़ गए। काम रहिस ना, तेखर सेती आ रहे होगा। मैं फोन लगा के पूछ लेता हूँ सीधा, कहाँ है, कैसे है तेरा। हेलो। हेलो। कहाँ हस वो? ए, ते ही डहर। हैं? ते कहाँ हस? इही डहर तो महूँ हँव। त इही डहर आ जा न त। कति मेर? ए, एती बर। जानत हस ना तैं हा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओही डहर। अले ठीक हे, आत हँव। हाँ। ले, बुलात हे ओही डहर। हाँ। फिर कब अइहा? देखत हँव ना, वो कब आहूँ त, है ना? ले ठीक हे, टाटा ना। बैठा ना, बैठा। नहीं, बैठा, चाय पानी बना दे, हाँ। टाइम हो जाही, काम धाम में तक तको जाना हे, फिर ओकर ओकर मिलना हे ना, तो थोड़ा सा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले जात हँव ना। बाय। आज कुछ भी हो जाए, आज ले जाके रहूँ। अभी नहीं भी बनही ना, तो शाम के आके ले जाहूँ, मतलब ले जाहूँ, चल, लेकिन बोल जाने दो। कैसे गिर गे गा? पूरा सना के बैग वैग सब का गंदा हो गे ना। ले बच्ची, चिंता मत कर, मैं शाम के लेके चल देहूँ, है ना? हाँ, हाँ, हाँ। ए भाई। कमीनी नहीं तो, हाँ? नहीं, हम पकड़ साले। ते शाम को जा रे, ते शाम को जा रे। नहीं तो, निकल, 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 निकल। मार खा ले, निकल, निकल, निकल रे साले, तो रखबे नहीं करो रे। अरे घर में एक पल महूँ रहना नहीं चाहत हँव। रात दिन घर में ते मिल भर जा रे, ते कहाँ रहिथस रे साले? तोर अइसे तइसे नइ कर दूँ ना, तोर मर्डर कर दूँ रे बेटा, मैं बाप के औलाद नहीं रे साले। दाई, दाई, कहाँ हे तोर बहू, कहाँ हे? का तोर बहू कहाँ हे? नहीं दिखत हे। रुक, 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 बतावत हँव, रुक ना रे। हाँ, बोल। रात अउ दिन काँव काँव दारू पी पी के। ओ तो लइका का धर के गए चलिस, रेलवाही में जात हे, ट्रेन में कटिहौं कहिके। हाँ? हाँ, तहूँ फंसबे, मैं सियान आदमी घलो फंसिहौं। तते पर काबर तपे होबे, तो रात दिन के मारपीट में ना हलकान हो गए छोकरी ह। मतलब कि ट्रेन में हाँ, ये भाई? ट्रेन में कटिहौं कहिके टूरी ला धर के ले गए। टूरी तक ले गए वो? हाँ, ले गए। मैं अभी जात हूँ भाई, अभी जात हूँ। ते कहाँ जात हस? ए, इधर तो जात हूँ, नहीं बता ना। सुन, सुन, बता, ते कुछ सुने हस जो? नहीं, नहीं, मैं तो कुछ नहीं सुने हूँ। नहीं सुने हो? नहीं। का बताओं? तह जा बेटी, छोकरी ह, तोर भौजी हो। हाँ, का हो गे भौजी, बता दे। मारे पीटे हे तोर भैया ह। हाँ। तब टूरी ला धर के अउ गए चलिस, जात हँव गाड़ी में कटिहौं, ट्रेन में कटिहौं। बाबा। अइसे, जा बेटी, हाँ, जा, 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 जा। मैं नहीं सकत हँव, तै जा। अब ओ घर म कभू नहीं जाँव। रोगहा नहीं तना घिल्ला घिल्ला के मोला मारिस हे बिना मतलब के। ओकर जउहा ला कराए ते हा। कत्ता का मैं रांध रांध के खवाए हँव रात दिन। कते डहन रे भगवान, कते डहन के? अच्छा, वही जात हे। भैया, आ रुका, रुका, महूँ आत हँव। लक्ष्मी, लक्ष्मी, उतार ना, ते घर चल, घर चल, मैं नंगत तोला गलतफहमी मारे रहेंव। नहीं जाऊँ मैं घर। लक्ष्मी, चल लक्ष्मी, जो भी गलती हो गई, तोर बर का चीज के कमी करे हँव, वो गुस्सा में मैं मार परे हँव। चल बेटा, घर चल। अभी आओ भाई, मत जाओ, मत जाओ, तू का करे जात हस? खूंद खूंद के मारे हस बिना गलती के, मोर का गलती रहिस, तब ते कंते मोला मारे हवस। मैं थोड़ा गलतफहमी में तोला मार परे हँव। बात का हे, असली बात का हे बहिनी? ते बता बहिनी। अरे। वो लड़का कोन, कोन लड़का हे? वो आथे जाथे, मैं दू चार दिन हो गए ओला देखत हँव, अउ हंस हंस के गोठियाथे, बता दे। मैं एती ओती ला नहीं जानँव, मैं ट्रेन में कट के मरहूँ, मैं घर में वापस नहीं जावँव। तू काहे जा भाभी? लेवा तो बतावा, नान नान लोग लइका ल तू धर के जावत हवा। समझा बहिनी, समझा। तू मत जावा। हाँ, बात रहिस ओ लड़का के, है ना? तो लड़का, हाँ, भैया, ते हा तो एकदम गलतफहमी में आ जाथस। हाँ। जाए ना, ऐसे बात नहीं है एकदम से कि कोई भी लड़का ला गोठिया दी तो ओकर लंग लटर सटर है, ऐसा नहीं सोचना चाहिए, समझ गए? वो हा का हे, वो मोर दोस्त है, एक दुकान में हमन काम करथन, तो ओकर पेमेंट ला मैं ले आ रहेंव, वो बोले रहिस हे भाई कि ते हा मोर पेमेंट ला ले आबे अइसे के, हाँ। तो ओकर पैसा मोर लंग हे, ओकर पैसा लागत हे ना, तो वो बार बार आथे घर में। देखे? पैसा बर? हाँ। ले। अउ आथे ततकड़ी मैं घर में नहीं रहँव। वो नहीं, वो लड़का से अभी प्रूफ करा तो। हाँ, रुक लगा। प्रूफ करा। देखा है तो उठा है। सुन। हेलो। हेलो। अरे यार गुल्लू, एती सुन ना, लफड़ा हो गया, एक बात तो सुन ना तैं। का लफड़ा हो गया? अरे यार, हाँ तू बतावा तो, हमर साथ लटर पटर हवा धुन काहे, तेला बतावा तो। हमर साथ ऐसे कुछ नहीं है। अरे बता तो, भैया मन हा गलतफहमी में आ गए हैं। बात करा भैया करा। ए दे, ए दे, सुना थे, बता। हेलो, हाँ भाई, हाँ भाई। भैया, ऐसे कुछ बात नो हे गा, हमन एक साथ काम करथन एके दुकान में। अच्छा। तब पेमेंट के दिन होइस ना, त मैं थोकन अंते चल दे रहे हूँ। हाँ, हाँ। त किरण ला कहे रहे हूँ, मोरो पेमेंट ला लेके आ जाबे अइसे कहिके ना, त लेके त उही बर मैं हा बार बार तुम्हर घर जाहूँ गा पैसा बर। अच्छा, ऐसे बात है ना? हाँ, उसने बात है जी। ले चल, ठीक, ले रख भाई, ले रख, हाँ। का भैया, तहूँ गलतफहमी में आ जाता। चल यार, चल गुल्लू, रखा था। चल, चल, अब आइंदे से तोला मारहूँ पीटे नहीं, एक बार के मौका देत हूँ। चल, अब मारहूँ पीटहूँ तो ते कुछ भी कर लेबे। चल, प्यार से रखूँ, हाँ? ले चल। चल भौजी, चल। चल, ले चल, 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 चल।